अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। अगस्त के आखिरी सप्ताह म होवइया मानसून सत्र म करे जाही पूरा तरीका ले सोशल डिस्टेंसिंग के पालन। विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत उच्चाधिकारी मन ल दिहिस निर्देश। सीएम ह कोरोना संक्रमण के स्थिति, इलाज अउ संसाधन के उपलब्धता अउ आवश्यकता के मैदानी स्थिति के लिहिस जानकारी। एम्स के डॉक्टर सहित वरिष्ठ चिकित्सक होइस शामिल। अगस्त महीना के पहिली दिन प्रदेश भर म कोरोना के मिलिस 235 मरीज। एकर संग कुल संक्रमित मन के संख्या होइस 9427। अब तक 6610 मरीज हो चुके हे ठीक, 55 लोगन के होहे मौत। राज्यपाल अनुसुईया उइके सीएम भूपेश ल भेजे हे राखी। सीएम भूपेश कृतज्ञता व्यक्त करत हुए कहिस, स्नेह, आशीर्वाद अउ राखी भेज के जेन विश्वास व्यक्त करे ह, मोर बर हे अत्यंत प्रसन्नता अउ सम्मान के विषय। राम वन गमन पथ बर 113 करोड़ रुपया करे गइस स्वीकृत। पर्यटन के लिहाज ले पहिली चरण म नौ स्थान ल करे जाही विकसित। पौराणिक कथा म उल्लेख नगर जइसन आकर्षक बनाए जाही भगवान राम के नैनिहाल। कौशल्या मंदिर के मूल स्वरूप ल यथावत रखत हुए पूरा परिसर के करे जाही सौंदर्यीकरण। 4 अगस्त ले हाईकोर्ट म दोबारा सुनवाई हो जाही शुरू। याचिका मन बर ऑनलाइन करे जाही सुनवाई। रजिस्ट्रार जनरल तरफ ले आदेश करे गइस जारी। गौधन योजना ले लोगन दिखत हे भारी उत्साहित। गोबर लेके लोगन पहुंचत हे सीधा गौठान। कोरबा जिला म अब तक हो चुके हे 9 लाख किलो गोबर के खरीदी। 5 अगस्त के मिलही पहिली भुगतान। बीजापुर म एक 8 लाख के इनामी नक्सली नक्सलवाद ल छोड़ के मुख्यधारा म होइस शामिल। घर वापसी के बाद 13 साल बाद बहिनी ले बंधवाही राखी। रायगढ़ पुलिस द्वारा रक्षाबंधन म एक अभियान चलाए जात हे, एक रक्षा सूत्र मास्क का, जेन म 5 लाख मास्क बांटे जाए के योजना रहिस, लेकिन लोगन के बढ़ चढ़ के जुड़ाव अउ भागीदारी ले अब एहर 7 लाख ले ज्यादा पहुंच गइस। ए दिन ह कोरोना काल म रायगढ़ जिला बर ऐतिहासिक दिन रही अउ रायगढ़ पुलिस द्वारा मास्क बांटे के वर्ल्ड रिकॉर्ड बनाए के बात सामने आवत हे। बता देन के रायगढ़ पुलिस के मुखिया संतोष सिंह द्वारा ये मुहिम ला शुरू करे गइस, जेन म प्रशासनिक, राजनीतिक, धार्मिक, व्यावसायिक, सामाजिक संस्था, मीडिया अउ लोगन के बढ़ चढ़ के भागीदारी देखे ला मिलत हे अउ मुहिम के खूब सराहना होवत हे। बालोद जिला म एक शर्मनाक घटना आहे आघू। 65 बछर के अधेड़ बुजुर्ग ह पांच नाबालिग नोनी मन ल टीवी दिखाए के नाम म बनाइस अपन हवस के शिकार। मामला म आरोपी ल गिरफ्तार कर अर्जुंदा पुलिस भेजिस उप जेल बालोद। कवर्धा शहर म नवीन बाजार के तीर एक पान ठेला म लगिस आगी। ठेला समेत ओमा रखे जम्मो सामान जल के होइस खाक। दमकल के टीम पहुंच के पाइस आग म काबू। राजनांदगांव जिला म पुलिस थाना अउ नगर पंचायत छुईखदान के कर्मचारी मन के द्वारा नियम के उल्लंघन करइया अउ बिना मास्क के मोटरसाइकिल म घुमइया मन के ऊपर चालानी कार्रवाई करे गइस अउ उमन ला मास्क बांट के समझाइश दे के छोड़े गइस। राज्य सरकार द्वारा मास्क लगाना अनिवार्य करे गे हे, फेर लोगन जानबूझ के लापरवाही करत हे, जेकर सेती संक्रमण ह बाढ़त जात हे। तिहार के बेरा म बाजार म बाढ़त भीड़ के बीच छुईखदान पुलिस अउ नगर पंचायत के द्वारा चेक पोस्ट लगा के बिना मास्क के घुमइया मन के ऊपर 100 रुपया के जुर्माना लगाए गइस। कबीरधाम म रक्षाबंधन के एक दिन आघू कोविड सेंटर महाराजपुर म इलाज बर ठहराए पंडरिया के लोगन मन के कोरोना रिपोर्ट नेगेटिव आइस, त ये मन अपन घर वापिस जाए के खुशी म झूम उठिन। मोबाइल के गाना के धुन म ये लोगन के डांस सोशल मीडिया म खूब वायरल होवत हे। बता दन के 23 जुलाई के पंडरिया म 33 लोगन के कोरोना रिपोर्ट पॉजिटिव आए के बाद पंडरिया समेत पूरा जिला म हड़कंप मच गए रहिस अउ जम्मो संक्रमित मन ल बेहतर इलाज बर महाराजपुर कोविड सेंटर म ठहराए गए रहिस। अब एक हफ्ता बाद इंखर दोबारा कोरोना जांच म रिपोर्ट नेगेटिव आए के बाद पंडरिया समेत पूरा कबीरधाम जिला के लोगन के चेहरा म खुशी देखे ल मिलत हे। कबीरधाम जिला के अचानकपुर म 20 साल ले अनवरत जारी हे एक परंपरा, जेन कोरोना काल म घलो नइ टूटिस। सावन महीना म हर दिन अचानकपुर गांव के पांच घर ले लोगन इकट्ठा होके मंदिर म पूरा विधि विधान ले करथे शिव पूजा। माटी के बनाए शिवलिंग अउ नंदी के होवत हे पूजा। कबीरधाम जिला म कोरोना संक्रमित ह इलाज बर कोविड सेंटर म भर्ती हे। परिवार ल राशन के कमी होए के जानकारी देवत सोशल मीडिया म वीडियो जारी करके लगाए रहिस मदद के गुहार, जेकर बाद तुरते जिला के भावना समाज सेवी संस्था के द्वारा सूरजपुरा गांव पहुंच के 15 दिन के राशन देके परिवार ल पहुंचाए गइस मदद। बेमेतरा जिला के देवकर नगर पंचायत म कांग्रेस अउ भाजपा के विवाद थमे के नाव नइ लेवत हे। एक के बाद एक नवा विवाद आघू आवत हे। कांग्रेस के आरोप हे कि नगर पंचायत अध्यक्ष संग ओखर पति अउ बेटा ह कार्य म दखल देथे। यही कारण हे कि 7 महीना बाद भी पीआईसी के गठन नइ हो पाए हे, जेखर खामियाजा नगरवासी मन ला भुगते ला पड़त हे। बेमेतरा जिला के नवागढ़ म 45 बछर के युवक बलराम सोनकर ह अपन बाड़ी म काम करत रहिस। काम करत बेरा सांप चाबे ले युवक के अस्पताल म इलाज के दौरान मौत हो गिस, जेमा संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे ह 10,000 के सहायता राशि परिवार वाला मन ल दिहिस। रायगढ़ के उदरना चौक म कोयला ले भरे एक ट्रक के पलट जाए म दू लोगन के दबके मौत। ये संबंध म बताए जावत हे कि रायगढ़ के घरघोड़ा तरफ जात कोयला ले भरे ट्रक पलट गे। अइसन म ट्रक के बाजू ले गुजरत दू बाइक सवार मन चपेट म आ गिन अउ दब के मौका म ही दूनों के मौत हो गिस, जेमा कोयला के ढेर म दबे एक व्यक्ति के हाथ बाहिर दिखत रहिस हे, जबकि दूसर व्यक्ति के ढेर म ज्यादा दबे के कारण ओह नइ दिखत रहिस। मौका म पुलिस पहुंचिस अउ उहां मृतक मन के मोबाइल मिल गे, जेखर से पता लगाए जात हे कि मृतक मन कोन ए। मौका आ गे हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।